मुख्यमंत्री भूपेश बघेल दिल्ली बर रवाना होए ले पहिली प्रेस वार्ता कर कई मुद्दा म करिस चर्चा। ये दौरान केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया ऊपर बरसिस सीएम बघेल, कहिस, दल बदलू मन के सवाल के जवाब देना नइ समझंव उचित। कोरबा दौरा म पहुंचे पर्यावरण अउ उपभोक्ता मामला के राज्य मंत्री अश्विनी चौबे ह ईएसआईसी अस्पताल अउ राशन दुकान के लिहिस जायजा। लोगन से मिल के करे गए चर्चा म कई गड़बड़ी होइस उजागर। मोर बालवाड़ी ऊपर आधारित दू दिवसीय कार्यशाला होइस शुरू। स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम करिस शुभारंभ। कार्यशाला म देश के प्रतिष्ठित शिक्षाविद मन छत्तीसगढ़ म बालवाड़ी बर तियार करे गए मॉडल के करिस सराहना। गरियाबंद धवलपुर वन परिक्षेत्र के सिकसार डुबान क्षेत्र म एक हथनी के होइस मौत। ये हथनी धमतरी जिला म पांच लोगन ल रौंद के उतारे रहिस मौत के घाट। मुंह म छाला होए के कारण भूख के चलत टोरिस दम। केंद्रीय मंत्री नितिन गडकरी 21 अप्रैल के आही रायपुर, तियारी म जुटे हे भाजपा। गडकरी कर सकत हे कुछ अहम घोषणा। सांसद सुनील सोनी कहिस, मंत्री नितिन करोड़ों के देही सौगात। दंतेवाड़ा जिला के पुतमारका गांव म आकाशीय बिजली गिरे ले तीन गाय के होइस मौत। दरअसल बस्तर संभाग के एक दू स्थान म गरज चमक के साथ होए रहिस हल्का बरसा। राजधानी रायपुर के रावाभाठा स्थित आरटीओ परिसर म जब्त वाहन म लगिस आगी। मंगलवार रात होए ये घटना म फायर ब्रिगेड अउ आरटीओ के टीम 1 घंटा के मशक्कत के बाद आगी म पाइस काबू। बस्तर के एपुमेटा जंगल म लकड़ी लेहे गए ग्रामीण ऊपर जंगली सुअर करिस हमला। हमला ले ग्रामीण गंभीर रूप ले होइस जख्मी, अस्पताल म कराए गइस भर्ती। 2023 के चुनावी रोड मैप तियार करत हे आप पार्टी। बिलासपुर म प्रशिक्षण कार्यक्रम होइस संपन्न। कैबिनेट मंत्री कहिस, 90 विधानसभा सीट म मैदान म उतरही आप पार्टी। मनरेगा कर्मचारी मन के अनिश्चितकालीन हड़ताल लगातार हे जारी। अपन दू सूत्री मांग ल लेके धरना म बइठे बिलासपुर बिल्हा ब्लॉक के कर्मचारी मन कांग्रेस सरकार के चुनावी वादा ल आत्मसात अउ नियमित करे बर करत हे मांग। बलौदाबाजार पलारी के ग्राम कोनारी ले मल्लिन गांव पहुंचिस बइला गाड़ी म बरात। महंगाई के मार ल देखत संदीप साहू ह अपन बिहाव म बइला गाड़ी ले लेके पहुंचे हे बरात, जेखर वीडियो होवत हे वायरल। परिवार वाला मन बताइस, पुराना परंपरा ल जीवित रखे बर करे हे अनूठा प्रयास। तेलंगाना से कोरबा पहुंचे विशाखापट्टनम एक्सप्रेस के एक स्लीपर कोच म मिलिस गांजा के चार पैकेट, जेला आरपीएफ ह करिस जब्त। गांजा के कीमत बताए जावत हे लगभग 20,000 रुपया। सुकमा करीगुंडम इलाका म सर्चिंग म निकले जवान मन आईईडी बरामद कर करिन डिफ्यूज। नक्सली मन जवान मन ल नुकसान पहुंचाए बर लगाए रहिन आईईडी। सुकमा एसपी सुनील शर्मा मामला के करिस पुष्टि। राजधानी के मौधापारा इलाका म रक्सैल गैंग ह शहर के लेडी डॉन के नाव ले मशहूर मुस्कान रात्रे के जम के करिस पिटाई, जेखर वीडियो सोशल मीडिया म होवत हे वायरल। पुलिस दू युवक ल करिस गिरफ्तार। गर्मी से नौनिहाल पड़त हे बीमार। बिलासपुर विधायक शैलेश पांडे ह राहत देत हुए कक्षा स्थगित करे शिक्षा विभाग के प्रमुख सचिव ल लिखिस चिट्ठी। बता दन, पूरा प्रदेश समेत बिलासपुर म तापमान छुअत हे आसमान। 44 डिग्री सेल्सियस तापमान होए के बावजूद छोटे लइकन के स्कूल करे जावत हे संचालित। बिलासपुर सीपत नवाडीह चौक मुख्य मार्ग 19 लाख के लागत ले 350 मीटर नाली निर्माण कार्य के मछुआ उपाध्यक्ष राजेंद्र धीवर अउ जिला पंचायत सभापति राहुल सोनवानी करिस भूमि पूजन। अब नइ होवय बारिश के पानी निकासी जल भराव के समस्या। मछुआ उपाध्यक्ष कहिस, नागरिक मन के बहुप्रतीक्षित मांग होइस पूरा। कवर्धा जिला के सहसपुर लोहारा नगर पंचायत के 10 पार्षद मन कई आरोप लगात हुए अध्यक्ष उषा श्रीवास अउ उपाध्यक्ष आभा श्रीवास्तव के खिलाफ होइन लामबंद। दुनों के खिलाफ कलेक्टर ल सौंपे गइस अविश्वास प्रस्ताव के आवेदन। कलेक्टर रमेश शर्मा कार्रवाई के कहिस बात। बिलासपुर मस्तूरी एबीईओ बीके कौशिक सीपत क्षेत्र के स्कूल मन म करिस औचक निरीक्षण। प्राथमिक शाला जांजी पहुंच अध्ययन अध्यापन अउ स्कूल शिक्षा विभाग के योजना म लिहिस जानकारी। ब्लैकबोर्ड म सवाल देके लइका मन के शिक्षा के करिस आकलन। लइका मन ला काबिल बनात हुए सीखे के अवसर प्रदान करे जाए के कहिस बात। कोरबा के ऊर्जाधानी भू-विस्थापित किसान कल्याण समिति संगठन के कृष्णा नगर इकाई समिति ह अपन मुआवजा के मांग ल लेके रेलवे के अधिकारी के सद्बुद्धि बर हवन कर करिस प्रदर्शन। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।